हाँ बाबूजी। कहाँ गइल बे? ओ बाहर गेला ना कोनो काम से। आ तू घर में लिपस्टिक लगा के महारानी ने बैठला से ना होई। घर के काम है कुल झाड़ू बर्तन पोछा सब पड़ा रहता। मर्द खाली खाली लिपस्टिक लगा लगा बैठा रहता। कन बाबू तार हुड़िया नहीं खन दे देले। चला कुल काम करा। है कुल इतना है कपड़ा है जो धइल बा। है कुल के फीचे हमर बाबू है फीचे खाती। है कुल हैं हो जाओ बर्तन धो के जा धोवा। ठीक बा। लिपस्टिक लगा के बैठले ना चली। ठीक बा ना? ठीक कहो। आई काम करो। जिंदगी बराबर बुढ़िया ना करत रही। एक खाती तरह के उतार के रखनी का हमर सास बने खाती। अरे ला हम धो देता नहीं। धो देता नहीं। आज के बाद सुना है ना तू? आज के बाद में एगो छू के तू काम मत करे तो। काजन नलायक बेटा उहे बेटा उहे साका के रखले बा। है बताओ बर्तन सर तर मुआ से के बैठ कहे के ना चाहिए कि हां माई अकेले करती है चाहे माई कौन चीज अब तहरा करे के चाहिए ओकरा ना कहे के चाहिए। हैं पैसा देवे के बे रत्ती हे बैंक बनबा हे चौरास्ता पावो हां आ रत्ती भर ना जो सके बाप बुर्बक बना दो तुम्हारा के। बर्तन ओई तरी कल पे पड़ा रहता। बर्तन ओई तरी कल पे पड़ेला। हमरा नी तो ना पड़त रहला। आइगो नया पतो जमाना के उतार लियल बड़ा काजन कैसन खटकिन ओही से पड़ल रहता कुल। अरे हमरो को छोड़ के भगबे का रे? रुक रे खाना तो बानू। हां खाना वाला बात चली खाना दे दे तनी। देखा ए जो आके रूप देखानी खड़ा हो गइल बाड़ी। हाय कुल अगला में देखल बाटे कोनो चीज करे के नहीं खाली रूप देखावे आवेला। कि साजी सवार के खाली रूप देखावे। अरे माँ जी हम बर्तन मांजे खाते नहीं। काहे के रूप क्या देखत कबे लोग बर्तन माजे के तो माजे के चाहिए नु। कपड़ा धोते और काम नहीं खे दिन भर बर्तन माजे में लगाइबू। अभी तो कपड़ा धोते रहनी है छत पे। हां तो ठीक बाटे बर्तन माज देखत के हाय इतना खाता बर्तन पर सुबह ले साथ कपड़ा बर्तन पड़ा रहेला। ए माई बोला तू भौजी त हमरे को बत्ती ना सुनली का हो गइल? को दिन से खाना चिल्लाइले तब खाना एकदम मांगो 10 मिनट पहले तो दिहने घंटा पहले। अरे वो महाराजा के आइल बाड़ी न महारानी आइल बाड़ी वो घर में बैठे खातिर। हो जिन सही तो रेवटे का जिन हमारी ले टाकरी बा पहन के जाए के बा दो करे के फीचे काहे ना एही तो घर में आ गए कि कोला कर के धले बाड़ी। रुको जा तब देखो तो क्वेश्चन पेरा हो गइल बा। अब ये पहन के जाए गंदे तो हम लोग के का कही भैया मत सरका के रखो बानी लिपस्टिक मार के बैठे खातिर अब तू भी आ करियन तक वैसा ने लेके ध दिया माई का बात कर चला। अरे तू मत बोला बीच में। अरे वो हल्ला मत करी हम धो देम रख दी जाओ ना। माई बेटा के बीच में ना लगे चाहिए। कोला करवा देल बड़ू हमरे इतना बढ़िया घर दुआर रहला काज ने कैसन न लायक आ गेलू कि हमर पूरा घर के नाश कर। अब भैया के दोस्तन क्यों ना देबू तू? कैसे लोग बोला था इतना तो काम करते बानी घर के। माँ जी भी उसने बोला ताड़ी बाबू जी भी उसने पता नहीं कैसन न लायक उतार के ध देले बड़ा सब घर में कोला कह के रोज धले बिया। अरे के उतर ले बा? ए ना हेने आवा कहां घुसल जे तर कोहबर में का माई बैठा माई कइले बड़ा इहे तो मो सका देले बण का रे आखिर के बतेबो लोग का बात हो ऐसे समझ से खाना नहीं खा समझ से कपड़ा नहीं खा पिचा बतावा। सुना महारानी जी उतरले बड़ा खुश सुंदर रूप लेके चाटा जा। मैं सब गलतियों कर रहता हां वो के घर के लड़की है एक दिन आई तुम के नीचे बैठ जैसे करबे उसने भोग बा। तू का सिखाओ तो करे के आकाश सिखाइल दे रे हो जा रसगुल्ला लेके मार्केट में से रोज दा किया बा। सुनता ना बाबूजी बाबूजी तारे के रसगुल्ला खिया तो हम ना खिया तो कब करा के किया बा। ये तू का बोल रहे रे? ये का बोल रहे रे? तोर मन मोही बेकार है ना मारे से कहते भी 1000 रसगुल्ला खिया अपना भाई पैसा ना बेटा आय हे दादा ये हमरा के होइसे कहता लाज है बताओ ना। एकर लाज बात त नहीं मनी कि बाबू माई के से कैसे बोले के चाहिए। बाबू माई के बात देखत तक हम परेशान हो गइल बानी का आज कर बिन हम करे उहे कुलत करतिया तो के अरे वो आदमी ही आदमी के बच्चा ही मर्दे ओ हट्टी चुगले पोस के चुप रे हट्टी चुगले पोस के हजे कर दिन जा हैं आज हम गलत करते जाओ ना। समझ से केहू खाना मांगी ताती हो गईल बोला पूछे करे ले कपड़ा लेटा के केहू फीचे कह दल ताती हो गईल। आज माई के हमरा बाबू के देखल गवा तू तरी करत लो तरी करत रुक ना माई फिजत नहीं खे का फिजतिया देखो बाबू तहरो आई तो अब का जाने हुड़िया ले काई रहती तौड़ी का करती तने छिपैले बड़ा हमारे खबर बगली में हाथ मत डालो ऐठा म सुधारो ओकरा सुधारो ए तरी आई बड़ी तहा तना सन बका जन ले काई रहती त कतना सान रहित
देवे के बेर तो बैंके बंद बा तो हे जाई तो हतना रुपया बा। और तो में एक कौन दोस्त बा बाबू की गलती रहता काहे दोस्त का काय कर दोस्त बा अली है घर में तो तोरा समझावे के चाहिए ना कि जब महारानी बन के तू बैठल बाड़ू मैं जीवन भर बनल के औरसन के पस्ताल के बड़ कइल अब उनकर फर्ज नु बा ई कुल कहे ना चाहिए। बोला तू भाग हमरे सामने से। ए बाबूजी हो गइल बनन मेहर भक्त हम मेहर भक्त भइल बानी। अबे तू हड़बो ना उठा बस तू जवान लड़ा ए कोई डटला अपना मेहरा रुके जाके डॉक्टर तनी समझावा जा। सुन ले रे तेरे बात है हम आज के बाद छू के एगो काम मत कर तू एगो काम मत कर पिछला हां जिसे कह दे तू हां उसे काम कर मैं सब कुछ काम तक करो तो ना सब समझ में आता ठीक है बा घर में रोज सब झगड़ा होता ओकर का तू बोला नहीं डांटो कर तू हम का डांटी हम तो एकदम तंग आ गइल बने घर से। तू ही न माई हो तू ही न सबसे अधिक डटू बतावा। अरे हमरा डटला के ओकरे कोनो फर्क पड़ता उ कैसन कविला घर के ये का सिखले बिया कुछो बुझाते नहीं। अरे फर्क नहीं पड़ता धक के सिंगल है त हिला दी हनी कबो कबो ना, जब उहे बाटे ओकरे ना के समझावे के तो हम का करी। चला ज्यादा हम ज्यादा दुआर पे कुछ देख ली काम हो। काम है पूछे तड़ू का भइल ना सुनत रहलो भरिया का कहत रहलो गंगना में हम सब सुनत रहनी है। जेकरा के हम अपने हाथे पान पहिरे के सिखैनी उ आज हमरा कहता कि मेहर भक्त हो गइल बारे। एमे हमार का दोस्त बा कि माई बाबूजी रो के माई बाबूजी के दहेज ना दिलन तो एमे हमार का दोस्त बा बताई उ लोग हमरा पे ऐसे शासन करता इतना माई भी है तो माँ जी भी इतना बोलती है हर इतना काम करत रहे नहीं हम दिन भर काम करता नहीं फिर भी माई ऐसे ही हमके कैसे करती है हम अरे मर्दू हमरा लौकता हमरा भगवान आंख देले बारे हमरा लौकता लेकिन ना होला केहू के मुंह में अंगुरी क के झगड़ा करब तौन हाल होइल बा हमरा घर में कि तारा मुंह में अंगुरी क के झगड़ा करब। तो ए जी हम तो रोवे की खातिर आई ना रोवे के सोच समझ के ना तो हमरा तो रोवे लेके आई नहीं हम तो बताई हम अगर ई लोग हमरा पे ऐसे करे लगन तो हम कहाँ जाए बताएं। अरे ना है रोवे ना हमारे सब कुछ है ही, भगवान है ही। बोली कितना सहम हम बताएं। हमरा तो समझ में नहीं आवत कि हम का करी कबो कबो समझ में नहीं आवत कि माई बाबू ऐसे दू भाव काहे देखत रे दू नजर से काहे करत रे। हम माई के इहो कहनी कि माई देख तू कोई के एक दिन तू पतोह बन के रही लेकिन हमार अगर दादा दादी ऐसा सोच रहतन तो लेकिन माई के समझ में हर टाइम माँ जी हमरा के दुत्कारत रहेली हर टाइम कोनो कामो करत रहे नहीं तब हम का करबू जाए तो ना सोच ज्यादा हम तो ये सोच के रहता नहीं कि जाए दी हमार माई और उनका में कौन फर्क बा अपन माई से जन्म देवे वाली से ज्यादा सास हो खेली तो हम बस यही खातिर उनका से मुंह ना लगा बेली जाए तो ये सोचत रहे अपन सोच रहे चाहिए भगवान हवन सब्र करे के चाहिए सब्र के फल मीठा होला कितना अत्याचार उ लोग के भी तो समझे के चाहिए ना कि ए में हमार कौन दोस्त बा जे हमार माई बाबूजी तिलक दहेज ना देलन उनका जे भी फरमाइश रहल उ लोग चाह के भी ना पूरा कर पालन तो हम एमे तो हमार कोनो दोस्त नहीं के। तो ई झगड़ा कइला से तारा प्रशासन कइला से सास के शासन ना करे के चाहिए लेकिन सास सबका सास माई समान होली लेकिन सास ऐसा हो जाती तो हम का कही तो हमार माई ही हमरे कहती है कि आहू जगह कहते बानी कि हम का कही हम उब गइल बानी घर से लेकिन बर्दाश्त करो का करबू घर परिवार हो छोड़ियो सकत तो कहते बासन कोनो मेहर भक्त कहतसन कोनो मेहर पशुआ कहियसन कोनो जना के जन बुझाई तन कहियसन बात ना भगवान पे भरोसा रखा जाला कितना दिन तक तंग करियन तोरा के आज तक तो भगवान पे भरोसा कर रहल बानी ना। हां तो ऐसे चुपचाप रह ठीक बा तो हम कहाँ कुछ बोले तानी हम तू कुछ मत बोले तानी उ लोग के जवाब देखो उ लोग तारा से क्वेश्चन में कुछ करता उ लोग के जवाब तू मत दिया। हम इतनी ही जाना तानी कि हम लोग के माई बाप इतनी ही सिखैले बड़ा कि जौन अपने खातिर करेला चाहे वो अच्छा करे तो अपने खातिर अच्छा करेला बुरा करे तो अपने खातिर बुरा करेला। बाहरे कबो कबो कहल जाला नु कि बहुत पढ़लो लिखल जीव के काल हो जाला ओही तरह आज हम कितना बड़ गलत काम कइले बनी। अगर केहू का हम जिंदगी में अगर केहू का हम सुख नहीं दे सकत तो केहू के दुख देवे के हमार कोनो हक नहीं है। हम जौन अपना भाभी या भैया संग करतनी ई सरासर गलती बा। आ ई बात जाके हम अपना मम्मी पापा से कहब के मम्मी पापा देखा जब ऐसे सब कोई के लड़की होखेले आज हम लोग के बात सुननी है तो
तो हमारे एकदम दिल रो देले बा। हम जाते नहीं मम्मी पापा से कहब नू। का हो मथिन दाई, बड़ा आराम से बैठल बड़ू। तब लिसन बड़ू ए बाबूजी का हो? तोरो से माई कहतनी कि हमनी के जौन भैया के परिवार संग करते जानू बहुत गलत काम करतनी जा। ई का कहला ले? का जाने इनकरा कौन भूत सवार हो गइल। भूत सवार नहीं के भइल माई। तोरो के न्यू भूत सवार हो गइल बा का? ना हमरा माई। तो ऐसे नहीं बुझाता। तू अपना दिल से पूछो कि हम गलती करतनी कि नहीं करत। अगर तुहार दिल गवाही दे दी कि ना हम सही करतनी तो हम कुछ ना बोलब माई। ई का बतियाता हो? तो हम अपना दिल से का पूछी रे? मैं दिल से का पूछे के एगो बा? बात कहतनी माई, नारी के जब नारी मरी है तन के उघार करी है तो ऐसे कैसे सासू बनी है माता ए विधाता। माई कुछ सोच। का कहल चाहता रे? भौजी कह के ना। बुलावा, भैया के बुलावा, अपने हम कहब। हमनी के संयुक्त परिवार अपने में खुशी बांटल जाओ माई। आज तोरा कुछ समझ में आवता? का कहता? ठीक कहता है। अब का कही हम? तू तनी मुंह कम लड़ाव। आई हता है जन पहले बुड़नु। अब पर तो आ गई छोट छोट कर। काहे? पतो के उतार के दे दी का? अरे माई एजा खुशी के बात बा माई। जब उ भैया मांग में ओका सिंदूर डाल देन तू जान जा कि उ भौजाई हमनी के एगो परिवार के अंग बन गई। आ वो अंग के माई तू तंग कर रहल बड़ू। कितना ही गलत काम बा माई। बुलाओ तो अभी पतो के अपना मुंह से। ए बोलाई है ना बोले हम बुलाओ तुम बुलाओ। बुलावा ए भैया, तीन के उतार। भैया, अब अरे ढेर भौजी मुंह के मत लेके आओ चलाओ, समाही। ढेर मुंह मत चलाओ। अब कुछ बोलिया जा मत। माई तू ही बोलिए पतो इससे पहले सुन ले। हम का कहब रे? हमने के कुछ कहे के? कह दे मत कहे तू। हाँ तोनी के अपन कहो सब बाप बेटा। का बाबूजी? का भेल बाबूजी? आ कुछ नहीं के भाई। आ भइल का बा? जन घर परिवार में तो ठीक बा, हिनकरे मन बढ़ा ला बेसी। हम ना कुछ कहत रहनी है। ये कहत रहले नु हम कह देत रहनी है। आज का हमार विसलवा कलस हमर दिमाग में उल्टा हो गई। आ घर में तनी बर्तन रहला तो लड़त रहला ओकरा के खराब ना मानल ठीक नु। तू जा अपना सासू माँ के तो जा जा हो। जा। अरे माँ जी बढ़िया बा चलो। अब ये मैं मान लो ना। हंसी ऐसे करे मुंह बनेले बानी हंसी। ना हम ठीक बानी। ए मैं अब मान जो ना तो हम घर छोड़ के भाग जाई। अरे ते काहे घर छोड़ के भाग? हाँ तो मान जो। हाँ तो का मानी? अब मनावे खातिर जुजुना है क्या हमरा के? अब कैसे मानी? हाँ। ना मानी ना पतो ही मानी अरे ना बुढ़बो खका रे मर दे। हम जानदरी कैसे माने ले? हाँ तो बाबू बहू हाँ बाबूजी। एक बेला गुड़ चटाओ ना। ना इकुल मत करे। ई बुढ़ाई में सठियाइल बड़े। हम जाए दे माई, घर परिवार हो आ ई सब तोरे न बा। हमनी के सब तोरे न बन जा। तो ये बतिए तो हमू सिखावता नहीं तो तोनी के खोपड़ी में गोबर घोरल बा। जाए दे माई, हमनी गलती बा लेकिन लड़का गलती अरे करे इंतजाम करके फेंक तोनी दिया। के अपन जिम्मेदारी संभाले के चाहिए। अब रोज जिंदगी भर लइके ना रह बजा मेरा रू उतर गल कल लइका लइकी हो जाई। जिंदगी भर हमारी ए माई। दादी माँ जी आ माई बाबू के नजर में बेटा हरदम बेटे रहेला, लड़के न रहेला। चलो माई माफ कर देले बिया ओकर बात से बुझाता। जाए दे माई, देख हाँ, ठीक माई है। कपार फांद दे। हाँ चलो हम तेरे कपार पे हाथ देते हैं। तन दिल माई अपन काम खुश, ए माई खुश ना माई खिसियाई बाड़ी। ना ना ही माना ही माना हंसी लिखे। एक बार मुस्कुरा दे। हाँ हम कहा सकते हैं जा जा।